तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमर गांव में शिवरात्रि मेला का आयोजन रखाय हे, जेमा हमर गांव में बहुत बड़े पूजा होथे शिव भगवान के। ओला आप मन ला दिखाहूं कैसे बहुत बड़े मेला भराथे, ओला भी दिखाहूं, मतलब आप मन ला पूरा दिखाहूं, शुरुआत से होथे का, मतलब तेन ला पूरा दिखाहूं, तो ब्लॉग में बने रहो। ॐ भूर्भुवः स्वः भगवते श्री शाम्ब सदाशिवाय नमो नमः। कनकफलं समर्पयामि नमः। हमन मंदिर आए हन भाई पूजा करे ला, श्रद्धा भाव से। जो पूरा मेला के वीडियो हे, ओला मैं सेकंड पार्ट में डालहूँ संगवारी हो, काबर कि मोर दोस्त चल दे बिलासपुर और मोला ये वीडियो ला तुरंत डाले ल पड़ही, और वो वाले वीडियो मैं कल डालहूँ। तो चैनल ला सब्सक्राइब करके रखो, काबर कि कल पूरा वीडियो आने वाला है मेला के। गहूं मन अब लुए के लउक हो गे ना। दे, दे महूं ले एक ठो। दे। पक्का है। अउ कुकुर ह ओती हवय ना, कुकुर ले बढ़िया साफ पानी है ना। हाँ, चलते हैं। हम लोग जान भैया। ओ भैया मन आए हैं नहाए ल, देख। लल्ला भैया मन। एसो नदिया में तो पानी अच्छा नहीं है, सूखा है तो गाँव नदिया, है ना? का? भरे। सूखा है भैया, मैं गए शादी में तो सूखा रहिस हे। अभी भर के पूरा, अउ उधर डूब जाबे। मैं डूब जाऊँ। मोर गाँव डेम ले देखे 2 मिनट ले जाके। हाँ। ऊपर ले पानी फेंकथे। जा ला बे, जा ला बे, जा ला। बिही टोर मोर बर। दिखत हे? नहीं दिखत हे? ले अब कर दे, ले अब कर। ये देख, कतिल देखत हे। हाँ। हाँ, हाँ। प्रैंक कर रहे हैं गाइस, गिरने वाला गाड़ी से।